राम राम सा, मैं आपने सोमवती अमोस है, जिका री कथा रे बारा में सुणाऊं आपने, जिको आप ध्यान देकर सुणो सा, कि सोमवती अमोस कठूं चालू हुई, अर कठूं बा करने लागा, जिका री कथा रो वर्णन आप सुणो। कि पहला सतयुग रे मायने ज्यूं आपां पुष्कर रो जळ लावां, हरिद्वार रो जळ लावां, अर स्नान करां, जण दो छांटा पाणी रा मायने बाल्टी में नेख स्नान करां। जिणी प्रकार वे देवता री लुगायां कोई काती न्हाती, बैसाख अधिक मास न्हावती, के ग्यारस अमोस करती, जण क्षीर सागर रो जळ मरतु लोक रे मायने ले जावता। ले जाती परियां, परियां ले जाती, बे परियां आती, परियां तो रहन सहन बातां ही अलग है। झांझरा झणके, सारी कांकड़ रे मायने वे झणकार हुणीजे, पण चानणो हेवे, सारी कांकड़ रे मायने वे चानणो हेवे। अर सुगंध फैले जिकी कांकड़ रे मायने वे सुगंध फैल जावे। अने रात रा बे परियां उतरन आवे, 4 बजे टेम रेवे। जी बेले बे ऋषि मुनि उठे, तो ऋषि मुनि रे कानड़ा में तो झणकार हुणीजे, सुंदर सुंदर सुगंध आवे। अर वो चमक चानण वे। ऋषि मुनि मन में सोचे रे, है कांई बात, आपणे इता बरसां में कदी एड़ी रचना नहीं रही। अर आ रचना रही तो आपणी सुरता है जिका डिग जाए तो आपां तपस्या कीकर करां। एक दिन, दो दिन, चार दिन वे ध्यान करियो पूरो तो वने महसूस वे, हेंग दिन वने जीव नी लागे। एक दिन हुयो के बे हगळा ऋषि मुनि मिलर दोबे बैठा, निंगे राखी के कांई बात है, कांई बात नहीं। तो बा ऊपरों आकाश में बा परी उतरे, परी उतरे ने एकदम सुगंध फैल जावे ने चानणो वे जावे ने झणकार हुणीजे। के ऋषि मुनि देखो रे, बात तो आ है, जण आपां है जिका कीकर तपस्या करां। जण आडा फिरिया के बाला कुण है? के मैं देवलोक री परी हूँ। परी है भाई, आणो जाणो मती कर, म्हाणी तपस्या भंग होवे। तो आणो जाणो नी करूं तो इंद्र राजा री मैं नौकरी करूं, तो मने इंद्र राजा नौकरी बारे काढ़ देई, तो मने तुम्हारे इंद्र री नौकरी करनी पड़ी, और मने तो रोजीना आणो पड़ी। ऋषि मुनि मन में सोचा, यूं रोजीना आए, आपां तपस्या कीकर करां? जण ऋषि मुनि तेवड़न मन में सोच्यो के जणे इंद्र श्राप कोन दे, मैं ही तने श्राप दे दूं, जको तू मरतु लोक में ज रे, मरतु लोक में रे, नीच कुल जलम ले ले। के बा पग पकड़िया पाछा, ए भगवान, नीच कुल रे मायने मने कुण माने? ए नीच कुल रे मायने जलम मत दो। संतां रे आपरा चरण पकड़्या तो सब पाप मिटे, सब दोष है जिको मिटे, सब शराप है जिको मिटे। तो नीच कुल में तो जलम मने मती देवो। तो वा संत कह दियो, जा, है तो जलम नीच कुल में, पण थारो अमर नाव रे मरतु लोक रे मायने। थारा सूं मरोड़ा जीवित वे, बीमार हौळ वे। ए सोमा धोबण थारो नाव रे, नीच कुल तो धोबी रो हेंगाऊं नीचो माने। तो नीच कुल में थारो जलम रे, पण बार सोमार वे, अर अमोस वे, उण दिन थारो जन्म है, जको तू होमती अमोस रे नाव, सोमा धोबण रे नाव थू आगली जगह रो थारो प्रसिद्ध हो जाए। तो सोमती अमोस री कथा थारी चाले। वाह भाई, धोबी रे घरे जलम ले लियो, जलम लियो और 5 बरी हिवी, अर बिन तो बस सतबुद्धि रेवे। जको अमोस आवे सोमती जी रा व्रत करे, व्रत करे जी बिनो नेम कांई है, 108 सोना रा टका चाढ़े, अर पीपळ रे परकमा देवे। अर बेगो उठ स्नान, बा धोबी रे घर जलम ले लियो। नाव बिनो सोमा धोबण राख दियो। सोमा धोबण नाव राख दियो और वा बार होमारो, तिथि अमोसी, अर बा जलम ले लियो। लियो और अब खूब मान करे के बाई जलमी, बाई जलमी, बाई जलमी। बा 5 बरी हिवी, अर बाई होमती अमोस रा व्रत करण ढूकी, पीपळ परकमा देवे, 108 सोना रा टका चाढ़े, जोड़ो कपड़ा देवे, अर खूब बेगी उठे, नावे धोवे, नित नेम करे। अब बीरो तो एड़ो हुयो जको कोई बीमार हेवे, ए ठा पड़े के वो फलाणो बीमार है, के जावे जको बीने एड़ो झाड़ो देवे, मंत्र करे न, जठे आपरो कोई धर्म पुण्य करियोड़ो बोले जी, बो हौळ हे जावे, कोई मरियोड़ो वे तो वो जीवतो हे जावे। यूं करता करता बा परणाई ने सासरे मेल दीवी। बठी बात बई कारज करे लोगां रा, करे। यूं करता बीरे भगवान री दया वी जको बेटा वेगा सात, सात बेटा ही वेगा, बीरे कोई काम रेवे। जठे जावे, जठे बे तो पाछा आए जणे तो हगळा बेटा ही ओळबा दे, बहुवां ही ओळबा दे, हगळी जणे मत मत काम रे वास्ते बहुवां लड़े, काम रे वास्ते बेटा लड़े। वाह, अब अठीने यो एक दिन यो, अर के एक सेठ वे, जका रे घर मायने सात बेटा रेवे ने एक बेटी रेवे। एक बेटी रेवे जको वे आखा ना एक महाराज, जका ने बीनणी आखा घालन जावे, जद के भाई थाने सुहाग अमर रहीजो, फळजो फूलजो और सुख पाजो। एक बाई जावे जेड़े बाई ने के राम जी री माला फेरजो। बड़ी वेगी ब्याह जोगी, मन में करे कि मने महाराज यूं कीकर केवे, कंवारी हो तो यूं कहणो चोखा घर बर मिलजो, सुख पाजो। बीनणी ने यूं के, मने यूं के, बा सूखी सूखी जावे। दवाई पाणी भेद है, जिका दवाई लागू नी हुवे। जे कोई नाड़ी भेद हो, ब्राह्मण और नाड़ी भेद हो, क्यों इने कोई मन री चिंता है, जेकी पूछो। बीमारी कोई है ही कोनी। जी टेम ने वे सहेलियां ही, जिन बा बड़ा लोग री केवत है के रोई रोई तो पूछे, अर हंस हंस न बिखरे। जब रोई रोई ओसरा ढोळका न के बाई तू मर गई तो मैं काई करां, म्हारी पक्की सहेली है, थारे है काई न काई नी बीमारी है, म्हाने तो बता, कोई मन री बात है तो म्हाने बता, म्हे सहेलियां। बा लेन वे रोई ने पूछो, वे मन री बात बताई दी कि आपणे वे महाराज आवे ने आखा ले जाओ ने, वे महाराज बीनणी ने तो यूं केवे, मने जो यूं केवे, मैं कंवारी हूँ तो आ कहणी चोखा घर बर मिलजो भाई, सुख पाजो। आ तो कोनी केवे, सीधो के राम राम करजे, माला फेरजे। आ कीकर बात हुई, जण बे माँ ने पछे बिखेरणी है, जण माँ बाप ने कियो, आ बात है, आ चिंता लागोड़ी रे तो। महाराज आया दूजे दिन, पूछ्यो महाराज थे आ बात म्हारी बेटी ने कीकर केवो, बहू ने आशीष देवो? कियो भाई मने तो देखे जेड़ी बताऊं। के एड़ी कीकर देखी? के इने तो तीन फेरा रो सुहाग मूंडे लिख्योड़ो है, जब तीन फेरा में काई तो सुख वे, काई सुहाग रे, तो ई वास्ते मने एड़ी दिखी। के महाराज एड़ी दिखी जण आगे कोई दिखे काई? के भाई अमर सुहाग वे जेड़ी बात। के वे अमर सुहाग री बात तो दिखे पण कठिन है। के मने बताओ तो खरी। के सात समदा पार सोमा धोबण रेवे, बा आवे तो ई बाई रो अमर सुहाग करे। आ बात है कि हाँ, सेठ सेठाणी घणी हारी खर्ची ली है, अर अब उठूं रवाने विया है। अब समदा रे पहले एक मोटो बड़लो है, अन आडा समद पड़्या सात। वे बड़ला रे हेठे बैठगा, बैठगा जण चकवा चकवी रो जोड़ो हो जको चुगन गयो परो, बीचे हा जो आळा रे मायने हा, वे डाळा माथे रमता, जितने एक सांप है जो ऊपर चढ़े, ऊपर चढ़े। एक सेठ देखियो के बिच्चा है जिका ने खा जाई ओ सांप जावे, अर माँ बाप तो चुगा ने गियोड़ा, अर आपां आंख्यों देखां बिच्चा ने खा जाई। सेठ एकदम हिम्मत करी, जब वो सांप चढ़ण लागो, ज्यों आपरे पागड़ी रा आंटा दे दिया, आंटा देने सांप ने मार दियो, मार दियो और बिच्चा डरता आळा बड़गा। अबे आया चकवा चकवी पाछा, तो वे बिच्चा दिखे कोनी डाळा माथे, जाणियो के दोनों जीव बैठा नी, ए म्हारे बिच्चा ने मार काढ्या ने खायगा। जब इने टूंचा मारे सेठ ने सेठाणी ने। जे सेठ सेठाणी हाथ जोड़ केवे रे भाई, म्हे तो थारा बिच्चा ने बचाया, ए थे ही म्हाने टूंचो, म्हां तो आगे ही दुखी हां। जेड़े भाई बिच्चा बाहर निकले आळा मूं, माँ बाप ने कियो कि एने कारज सिद्ध करो, ए नी होता तो सांप म्हाने खा जातो, ए नी जण सेठ हुए म्हाने बचाया। जेड़े सेठ ने सेठाणी ने पूछ्यो, भाई मने कारज बताओ। के म्हाने सात समदा पार जाणो है, सोमा धोबण घरे। जण सेठाणी रे पांख पसार चकवी ने बैठाणी, चकवो पांख पसार सेठ ने बैठाणिया, सात समदा पार सोमा धोबण कने घर उताई दे, ओ घर है। वा उतरगा। अब धर्मशाला गांव रे मायने जठे जाए दोनों बैठगा। अबे बैठा जको अठी अठी अबके जबके अठी अठी फिरे न गिरे न हुणिया बेणा शब्द। जो बे आपस रे मायने लड़ता ही रेवे, भाई भाई, बे बीनणियां काम री बात है। जेने देखियो एने राजी कीकर करां। हावी रात बे हगळा हुवे, जेड़े तो सेठाणी जाए जो बेन घर रो काम करे। सेठ जावे जो दुकान रो काम करे, आगे ताळा कोठा देता कोनी, सत्तू घरा। जेण वे लेन खड़बड़ाट हुणे बीनणियां, जेठाणी देखे कुण उठे, देराणी करती हुई लड़ां जिको, देराणी देखे बिचली करती हुई लड़ां जिको, उठे एक ही कोनी, खड़बड़ाट हुणबो करे। दुकान रे मायने आडो खुलो देखे, खड़बड़ाट हुणे जण जाणो, वो मोटोड़ो भाई करे, मोटोड़ो देखे बिचलो छोटके, आपस रे मायने बे भरम ही रेवे। पण उठ न कोई देखे कोनी, यूं कोनी देखे कि मैं उठ देखां तो मने हाथे काम करनो पड़े। वाह भाई, अब पाछा दिनों के पहर उगे, या 4 बजे ही कोनी, हगळा उठे कोनी, जीरे पहले आप आप रे ठाणे पाछा काम निवेड़न जावे परा। 7 दिनों सोमा धोबण आई पाछी। क्यों बात पराये कारज सिद्ध करने जाती। पाछी आई जको राजी राजी बोले। पहला हगळा ही गया, हगळा ही राजी राजी बोले पहला। आ काई बात हुई भाई, राजी घणा बोले। कदी एड़ा राजी कोनी रिया। जण एकू को जोड़ो बुलावे के काई बात है रे, अब के राजी घणा, लड़िया झगड़िया कोनी? क्यों माँ, क्यों लड़ां? काम री बात लड़े बीनणियां जको थारी बहू कर ले। ए घर रो दुकान रो काम मैं कर लूं। ठीक भाई, जण कोनी लड़ाई हुई। फेर दूजो जोड़ो बुलायो, बो यूं कियो, तीजो जोड़ो यूं कियो, सातों जोड़ा ही एक मुंडे बोलिया। जण कियो, ए तो काम कोई दूजा ही करे, बेटा कोनी करे, ने कोई बहुवां करे। अब सोमा धोबण एक दिन ही और धोबे बैठगा लुकर ओले। अब सेठ तो गया दुकान रो काम करे, सेठाणी आपरे घर रो काम करे। ए दिन उग्यो 4 बजे, ए दोनों पाछा आपरे धर्मशाला में गया परा। सेठाणी लार लार गई सोमा धोबण, कियो रे 7 दिन हैगा जण बेटा बहू राजी कोनी, क्यों रे काम तो थे करो, थाणो खर्च मैं कठे उतारूं? कियो माँ, मारे बेटे रो अमर सवार करनो है, ए थारो फर्ज माँ जीवां जीते नी उतरे। कियो ठीक है भाई, किण मिति ब्याव मांड्यो? के माँ अब तू के उण मिति ब्याव मांडूं। कियो जाओ जणे अमोस रो how है, ते अमोस रो how राख दीजो। वा ठीक है, अमोस रो how राख्यो। अब 15 महीनो आडो पड़्यो, how तय कर लियो, होमो धोबण खुद ही, अब गई। गई जण तोरण हमेला लिया, चंवरिया बैठगा, अब हगळा उडीके, फिर होच करे, अरे सोमा जी हाल नी आया, हाल नी आया। जितने में तो सोमा जी गया परा, गया ने राजी विया हगळा, तीन फेरा खाई, एर पाछा बैठ्या, एर बैठता ही जवाई गुड़गा। गुड़गा जणे सोमा धोबण जी कियो कि मैं होमती अमोस रो वास करियो, दान पुण्य करियो, ए थारे निमत में दियो, एन आपरा सुहाग रा ई नाक री नथली है, सारी चीजां खंखोळ, एन छांटो नाख्यो है रे नींद आई। भाई एड़ी नींद तो बैरी दुश्मण ने नी आवे। वाह, अब आपरे बहीर वेगा, जण घणा हारा धन री गांठड़ी बांध लाया। कियो भाई धन तो बिरामणां ने बांटो, दान करो, एर मारे धन री गांठड़ी नी चाहिए। मने तो फूटोड़ी कोरी हांडी जोजरी लार दो भाई, हाफती नी देणी। जणे जीव मरे, घणे होने रे ऊपर बर्तन हेवे, तो वो जीव मरे जणे, के नी धूपेड़ो गालन ले जावे नी, जणे कोरी हांडी हाफती रही जकी नी फोड़ी, जोजरी करी हांडी ने, के बा काम नी आवे कोई री। कोरी हांडी जोजरी लार दो मने तो। कोरी हांडी जोजरी दीवी, एन धन माल है बिरामणां ने बांटो, एर अब आज अब होमती अमोस रो how नी वेला। सब तिथां रो how रेला, पण अमोस रो how आज अब कदी नी वेला। वा वरदान लेर गी परी, हांडी कोरी लेगी हाथे। रस्ता में होमती अमोस आयगी। आगे 6-6 महीना पोळा पाळा जाता आता लागता। घरां कह रही भाई, कोई आगा नेड़ा कोई एड़ो काम आई जावे, खत्म हो जावे, तो तेल रे कड़ा रे मायने राख देणो, मैं आऊं जिते। सोमा धोबण खुद रो धणी खत्म हैगा। अब सोमा धोबण आपरे हांडी लेर गी वे, रस्ता में होमती अमोस आई, नाना पड़ा कठी तावळा में कर लिया, भड़लो आयो, जठे बी ठिकरियां बणी, जण के नी धन री तो ठिकरियां वे जा, ठिकरियां धन है जा। हांडी री ठिकरियां बणाई, इन परकमा देता गया, ने एक एक ठिकरी पीपळ पेड़ में छाड़ता गया। एर अब बोलवा करी कि मैं घरे जाऊं, जण पूरो ही मैं रोजीना रो दान पुण्य करूं, रोजीना रो पांच बर्तन देती, जोड़ो कपड़ा देती, एन 108 सोना रा टका देती, एन पीणी बिचुड़िया सिणगार पूरो देती। होमती अमोस आती जीती वारी, ते वो बोलवा कर दी, एरा होमा धोबण घरां गी हुई। खुद रे आपरे पति के तेल रे कड़ाव में बारे काढ़िया है। ए कियो होमती अमोस रस्ता वास करियो, ए दान पुण्य मैं अब घर आयर करूं, जको आपरे निमत में दियो, निमत में देता ही एकदम बे पाछा अमी रा कुंपार छांटार नाख्या, जीवता हैगा, हेर नींद आई कोई ने नी आवे। घरां बिरामण ने बुलाया, फेर होमती अमोस री कथा कीवी, जोड़ो कपड़ा लिया, भोजन कराया, ए सोना रा टका 108 लिया, ए पीणी बिचुड़िया सिणगार पूरो ही गहणो दियो आपरो पेरणो। ए अबे बिरामण आयो के बावजी, ए सोमा जी रस्ता में सोमती आई, जेकरो दान पुण्य करियो, जको कठे है? कियो महाराज, वो दान पुण्य तो ठिकरियां रो करियो, जको उठे ही है पीपळा रा गोडा में पड़्यो। बिरामण मन कोनी धाप्यो। आगे जाय पीपळा रा गोडा रे मायने ढिगलो लाग्योड़ो ठिकरा रो, ना तो धूड़ो निकळ्यो, उखराड़्यो, सोना रा टका टका। ले रे झोळा में घाल, मासा, इतो धन उठे कांकड़ रे मायने पीपळा रा गोडा में पड़्यो, धरती रे मायने वो पड़्यो, कांई काम आतो? के महाराज, धरती माथे धन घणो ही है, लिख्या जिका नो धन मिले है। तो आपरे जिरे महाराज ने वो संकल्प कर, एर उद्यापन दियो। संकल्प री आ विधि है के संकल्प बोलनो के मास मास उत्तम मास समन मिति 2000 जम्बूदीपे आर्यावर्त खंडे। जको वर्ष है, वो वर्ष बोलनो, महीनो वे बो महीनो बोलणो, एर बा तिथि वे बा तिथि बोलणी, बार है बो बार बोलणो। एर इणी तरह दादा रो नाम बोलणो, ओ दादा रो नाम है, ओ बाप रो नाम है, ओ आपरो नाम है, आ मारी गोत है, एर पण्योड़े वे जणे हारे री गोत बोलणी, हुसरा जी रो नाम बोलणो, वेणी कुड़बो, पति रो नाम बोलणो, वेणी पत्नी, एन हारे री गोत बोलणी, एर वो संकल्प दान रो कर, एर पछे आगे कोई ने संकल्प दान देणो। अगर ब्राह्मण आवे तो ब्राह्मण कनो आ ई विधि संकल्प छुड़ावणो, जो वो साक्षी रहे। ब्राह्मण वो आपरो नाम गोत एन हेंग बोलन केवे सा, ओ दान करियो, ए जिका कथा करी जी री साक्षी मैं, ए पूजा करे जी री साक्षी मैं, और आज मन दान देवे ये दान री साक्षी मैं, तो वो दान है जो हुनो कोनी फिरे, वो दान रो धणी बन जावे। एनी जणे दाव फिरे हुना, एनो कोई धणी नी है, जे वो दान अपनो संकल्प नी लेवे, एर वो साख नी भरे लेवण आलो, जो वो अपनो दान दियोड़ो ही हुनो फिरे। तो इन वास्ते वो संकल्प करनो, लेवण आलो करनो, देवण आलो करनो। नी जण वो, ए दावा ने अपनो कोई धणी नी है, एर हुना फिरे लोग ठोके अठी वठी, वो कोई धणी नी, साक्षी नी, तो बिना धन रो, दान रो साक्षी नी वे। इन वास्ते संकल्प करनो, एर आ उद्यापन री विधि है, एर आ कहानी री विधि है। उन दिन ही आ होमती अमावस्या रा लोग दुनिया में व्रत करण ढूका है, एर होमती अमावस्या उद्यापन ही करण ढूका है, तो इन वास्ते वो व्रत करे है। इति श्री सोमती अमावस भगवान की जय हो, सोमा धोबण की जय हो, भगवान की जय हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवरी विनायक जी, विश्राम जी, पाणी पंथों री राय दामोदर, आठों बार 15 तिथि, 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजे। बाड़ी पूजे कई होवे, अन्न होवे, धन होवे, लास होवे, लक्ष्मी होवे, तिलोड़िया में तेल होवे, गिलोड़िया में घी होवे, सासू रो पुरसण होवे, गिद्दी रे बेसण होवे, साई रा दर्शन होवे, खोड़ा में कंवर होवे, चमर चमर झांझर होवे, ओढ़ो दिखणे चीर होवे, पीर सासरो अमर होवे। आशा बाड़ी संपूर्ण बातां री आशा पूर्ण करजो, एर पीर सासरो अमर करजो, एर सुख शांति राखजो। जाडी रोटी गुळ री डली, एर विनय जी पूरे सबके मन की रली। तप्या ने तपासरा, बेकुटा रा पासरा, तपस्या तपस्या रो फल वेजो, हनुमान कहानी कथा रो करा जका धर्म पुण्य रो फल वेजो। राम राम सा, राम राम।